करिस शिव जी के 88,000 वर्ष ले, एको कनी गा, 88,000, अउ काला खा के? बेल डारा ला, अर्पण किए हुए बेल पान ला खा के उपासना रहे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। हमन एक दिन उपास रथन त व्यवस्था करवाथन, काली उपासना रहना हे त आज व्यवस्था करवाही। केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाहा मत बनाओ, हम पीबो। त शरीर ला बोजत हस, काला उपास हे ते। हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, काबर लागथस रे? उपास धास हे तेला कहे। उपास से समझ आथे, धास का हे कथे। मोला आज ले समझ नहीं आइस ओ धास। वो तो केरा अउ दूध ला धासे हे, दुख ही काला उपास हे। उसने तो हमन जीवन भर रहि जाबो केरा दूध ला खा के। किसे? वो तो ज्यादा प्रोटीन मिलत हे गा दूध अउ केरा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, हाँ, 88,000 वर्ष ले केवल बेल डारा ल खा के उपासना रहे। हाँ, आजकल हमन उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो जाथे, ओकरे नाम उपवास, लांघन ल उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो जाए। आज आप मन कथा सुनत हो, उप समीप में हो भगवान के, अउ वास मतलब हृदय में भगवान के वास हे, तो उपास के पुण्य मिलही, भले हमन खात बैठे हैं, लेकिन भजन करत हन का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो गे, उही ल उपवास कथे। हैं? आजकल कहाँ पाबे, लीडिंग लाड़ंग हे, ते म तपनी तपत हे उपास रहे बर। ध्वजा पताका सही नीते। अब मैं तो हर साल नवरात्रि रथों बहिन, हव। नवरात्रि अबे तोर जात्री यही दसरहा के दिन बाटल चघाबे दुख हे। मैं नवरात्रि रथों हर साल, मैं खाबे नी करों बहिनी, अइसे कहाथे, ओ नस नस दिखत न ओकर। अउ दसरहा के दिन बेहोश होही अउ बाटल चघाही, परिवार ल परेशान करही। उसने कहाथे दुर्गा दाई मोर सेती लांघन मर जा कहिके। उपास रहे कोन हे? जे मोट डांट हे, उठे बइठे नी सकत हा, कहीं थेप के उठस, कहीं थेप के बइठस, ते 9 दिन ले झन खाए को कनी ससक जबे। त लीडिंग लाड़ंग हे ते तपनी तपत हे उपास में। वो माता नी कहत गा मोर सेती ते तबियत खराब कर डार कहिके। वो जगत के माता हे। कइसे? मैं साधारण बात बतात हंव आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जाथे, तुमन खाथव? लइका बिना खाए सूत जाथे त खाथस का? त तो सुकुरदुम हो जाथस। वो 17 घांव गोठियाही माता, हमर लइका नी खाए या, बिना खाए सूत गे। कइसे? ते नी खात, कइसे खाबो या, नी खवाए। खाही ते एको कांवरा अउ दार भात ला राख के राख दे रे, खटिया खाल्हे। हमर लइका उठही त खवाबो। ये ममतामयी माता हे। वो लइका ल भोजन पवाए बिना वो माता का आत्मा शांत नी होय। वो खवाही तब ओला शांति लागही। कइसे? अउ कई झन मन भैंस मया के होथे, भैंस मया के, हाँ। खाबे या बदला, दोकहा सूत गे तेकर सन में मरत रबो हमन या। खाबो नी, सुतन दे दोकहा ला कहे। वो एक थारी दमोरही अउ सुतही, लइका मरे सरे देखे जाही। उसने भैंसा करथे कथे। भैंसा, ते उत्ते पर्रू जमने अउ ढील दे भैंसा। अच्छा चारा मिलही नी, 3 दिन ले नी आय। पर्रू मरे सरे। हाँ, वो निष्प्रिय माता हे। हमर गांव धार इहां नहीं हे। हमर गांव धार कहत हो, तुमन गुर्री गुर्री झन देखो। हाँ, अब तुमन जानदार हो अपन अपन में कतेल कहूं। जे लइका ल बिना खवाए अपन बोजत हे, मतलब समझ जा का हे तेला वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई जगह हमन सुने हन, हे नी? हाँ, हमर छत्तीसगढ़ी में। ये दहन आना रे भैंसी कहत हे। वो भैंसी किही तान जान दे, लइका ल नी खवाए, दुखही अपन बोजथे कहे। वो भाई जान सुन के ओला बोला, मइनसे ल भैंसी कही हुआ, त आचरण ओकर उसने हे त कइसे करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त निष्प्रिय माता नहीं भाई, ममतामयी माता। एकरे सेती माँ के महिमा हे। तब माँ तोर महिमा मधुरा से महान वो, ओ, कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। माँ तोर महिमा जग मा हे महान वो, कइसे करूँ मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करूँ मैं माता तोर बखान वो। कइसे करूँ मैं माता तोर बखान वो। ये बात हे, माँ के ममता बड़े, वो नी बनत रही ते काम ला बना देथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती मातृशक्ति से हे दुनिया चलत हे चारों जुग में, हे नी? चारों जुग में मातृशक्ति से ही चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता से देवता हार गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, तोर से हारेंव दाई दुर्गा माला निन्ना। तोर से दो, मैं देवता चघा दूं। मोर नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ल हमन धर के घूमत हन। सब ल ताली बजाना हे जोरदार। भाई शंकर जी हार गे। जब कंकालिन भड़किस नहीं, हाँ, निकलिस गा। हाँ, हमन अभी खाय ल बइठे रहेन ते, वो रसोई कुरिया म कंकालिन छपा हे गा। मैं कहेंव, कहीं नून ऊन कम रही त मत बोलहू रे, कहेंव। काबर वो वहां निकलत हे, समझ जाओ, काय ते। शंकर जी असन थर्रा गे त हमन का बोलबो ददा, हे नी? अब बल्कि अउ वापस करवा दे, एक कटोरी खीर दे नी सकन दे, ले गे। वो कंकालिन माता पोरसही त काला सकबे ते, हे नी? ते कल पहिली पांव पर देन हमन नी सकन, ले एक कनी डार दे दाई के। हाँ, जो भी हे ते, अब आखिरी में अउ कहत रहे ओमा, कहीं गलती वलती नहीं, कहीं नहीं। का बोलबे ते, वहाँ बड़े जान खड़े ते कर कर। ता, हमन तो पहिली देख डारेन ओला। देवता थर्रा जथे गा। जब कंकालिन भड़किस, क्रोध बढ़ गे नी, जेला पाय तेला छकाछक पूजे जी। ब्रह्मा कहे लगे ते सृष्टि बिगड़ जाही। विष्णु जी कथे त जान तिही खड़े हो जाए। जान बाबा, वो ब्रह्मा महारानी समझे अभी हो। किसे? विष्णु जी ल कथे, ते जान महाराज, तोला जान, नी जान। हम एकलौता हन भैया, तमाशा हो जाही। हे नी? विष्णु जी घलोक नी गिस, त कोन जाही कथे, वो अखमुंदा ल भेजन चल। अब ब्रह्मा अउ विष्णु दोनों झन चल दिन, शंकर जी ल कथे, जान गा तिही रोक देबे। शंकर जी कथे, हव, मरई आहे, मरे बर जान। तुमन नी जाव जी। ते जान महाराज, तोला चिन्ही ते कथे। महूं ल नी चिन्हे अभी वो। क्रोध बढ़े, वो तो जे पात अखमुंदा चाकू चलत हे ओकर बबल जानही। वो जेला पाय तेला छकाछक पूजे गा। वो खड़े कोन हो तेला नी देखे, वो अतका क्रोध बढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कथे संहार करतास महाराज। अब ये सृष्टि के संहार ला ते बचा दे, दया कर दे। शिव जी कथे ले भाई ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कंकालिन दौड़त आत रहे गा, हे नी? शिव जी आगू म खड़े होगे, लेकिन महाकाल ओकरो हिम्मत नी होइस। महाकाल तेकर हिम्मत नी होइस, ये खड़े रहूं त काटी दी। हाँ, वो तो अखमुंदा चलात हे, छकाछक कोई आ जाए। शिव जी कथे, इसने खड़े रहूं त नी बने, तेकर ले सूत देथों किहिस। हाँ? अउ दौड़त रहिस कंकालिन, तेकरे आगू म सूत दिस, अउ पांव छाती माड़ गे गा, अउ छाती माड़ही त देखी तरी डाहर ला, देखी ते शिव जी। अब कहीं गलती कर डारथन त आदमी अचंभव नी हो जाथे गा? पांच ले खुंदी देखी, कर डारिस हो। कई ठन गलती करथे त माता मन, लइका मन के आदत हे जादा, काबर अइसे करे रे? अइसे करथे लइका मन, वो सट ले जीभ ले निकाल दी, गलती होही त। माता मन घलो कुछ नी करथे, अइसे काबर करे? अइसे नी करथन। उही बात हे, वो दिन भर वो कंकालिन हा जीभ ल नी निकाले रहे, जीभ दिन भर निकले रही त ओकर लार वार ल झोंकबे, तमाशा करत हे। वो जे पाथे ते उसने फोटो बना देथे। अइसन नहीं भाई, वो अचानक खूंद डारिस, महाकाल हे, पति हे, अउ पति छाती में पांव माड़ गे त नानमुन बात हे, वो कतको क्रोध हे तहू हा पछतात ले होगे गा, उही करके फोटो ल खींच दिन एमा, सब खींचत तेमा। मोला ये समझ नहीं आय गा, फोटो खींचइया मन के, रेडी, अइसे कहत रही अपन मन, सामने वाला ला, अउ अपन मन अइसे करत रहे, त तहू सोज रख खींच ना, तहू सोज हो अउ खींच, त नहीं, नहीं, इधर आओ, ओला सोज खड़े करही, अपन टेड़गा होथे, तहू सोज रह, वहू सोज रहे, त फोटो बने ही। तहू सोज रह न भाई, त नहीं, ओला सोज करही, अपन टेड़गा होथे। अइसे कर, अइसे कर। ये सब बात हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, ते टेड़गा होबे त दुनिया तोला सोज दिखाई दी, ते सोज होबे दुनिया तोला टेड़गा दिखाई। उसने बूता तो हे, अउ का हे? किसे? कंकालिन माता खूंदी, शिव जी खड़े होगे। हाँ, ये संहार तिही कर देबे ते माता। कथे मोर, हे नी, क्रोध ह शांत नी होय, खड़े रहते तहू नी बांचते। अइसे किहिस गा। ये दुनिया ल मैं भस्म कर दूं, मोर क्रोध बढ़ गे। अइसे किहिस नी, अभी मत जा भाई। तब तोला जाना हे ना, हाँ, मैं जाए बिना मारबे नी करूं किहिस नी, तल्ले मैं भेजहूं ते दिन जाबे। चल अभी। बइगा गुनिया मन के बात हे, देवी देवता ल उसने मना बुझा के वापस करथे, सबर दिन बर नी मनाए वा। ओकर बबल सखी बइगा, वो दू चार दिन बर शांत कर दिही, 8 दिन होही तहन फेर भिड़िंग भाड़ंग शुरू। वो देखा, वो ते बना रिहिस गा, ओला फेर बला, फेर दे ओकर खर्चा पानी ला। फेर वो मना बुझा, उसने बूता हे। शंकर जी घलोक मना रिहिस कंकालिन ला। अभी झन जा, मैं भेजहूं ते दिन जाबे। ले संहार कर डारबे भाई, लेकिन मैं भेजहूं ते दिन। अउ नानी से मना बुझा के, त कते दिन जाहूं कथे, मैं भेजहूं ना, तोला का करना? अब एक काम करबे, कइसे? जे भीख मांगही, तेल मत मारबे। जे भीख मांगही, तेल मारना च नहीं। वो दूसरा का आसरा म जियत हे, तेल मार के का करबे ते? कथे, हव, बड़े बड़े मन ल पुजवान दुहूं किहिस वो। कंकालिन ह, वो तो वचनबद्ध हो, वो कइसे गोठियात हे शिव जी, तेल वो जानही वो। हे नी? कंकालिन वचन दे दिस गल्ले, जे भिक्षा भ्रमण करत रही, तेल नी मारो। हव, हव, कोने हो? वो टोपी वाला ल कोचक तो। वाह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये कलकला गे गा कंकालिन ह, कते दिन जाहूं मैं ह? कथे, एक काम कर, पुस पुन्नी के दिन जाबे किहिस, छेरछेरा के दिन। हाँ, देख भाई, ते बचन दे हस, भीख मांगही तेल मत मारबे किहिस। वो छेरछेरा हे दादा, वो दिन तो सब भीख मांगा बने रहिथे। हाँ, अभी छेरछेरा नहीं मांगे, पहिली बड़े हो तब गरीब हो सब मांगे। छेरछेरा कोठी के धान ला हेर हेरा। ता छेरछेरा नाचे ला आएन जी, अबड़ खुशी मनाएन जी, जय गंगा। अउ जवान जवान मन वह कांवर धर के जात हे, छेरछेरा, छेरछेरा, इंचे आगे गा कंकालिन ह, इंचे गुधेली में देखिस ते या, इहाँ तो सब झन मांगत हे दादा। हे नी, हम मंगइया झन मारबे के, फेर लहुट गे, दूसरा गांव चल दिस। हाँ, ओ घूमिस दुनिया भर ला, ओ दिन तो तिहार ए, बड़े होय त अमीर होय, सब मांगत हे, छेरछेरा, कोठी धान ला हेर हेरा। हे नी, ये देख निकरे घर, त ओकरो टूरा मांगे ल गे रहा। या, घरो घर दुनिया भर घूमिस, वो तो सब भीख मांगत हे वो दिन। फेर आगे कंकालिन हा, कइसे? वो तो दुनिया भर मंगइया च हे वो। कतेल मारबे किहिस, त कते नी मांगे तेल बता मोला। कइसे? अरे सब तो तोर लोग लइका ए, अशोक दरबार में तोर आके आज धान ला घरो घर मांगत हे, अउ तोर दरबार में आथे त याचना करथे, झोली ला फैलाथे का? ता, अउ सबो तोर लोग लइका ए, त कतेल संहार करबे तेल बता। कंकालिन के गुस्सा सन के उतर गे ओतकी बेरा। हाँ, ये शिव जी। तब, हे नी, मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे, मांग ले। मैं ओकरे सेती हाथ ला टांगो कथों, इहाँ कंकालिन आ जाही, गड़बड़ हो जाही। हाँ, मंगइया मन ला छोड़थे, जे अहंकारी रथे त ओकर बबा नी बाँचे, मैं बता देत। कइसे? हाथ ऊपर जोरदार, सब लोग बजाना हे। मांगे ले, मांगे ले, मांगे ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। धरती माँ शेरा वाली, वो तो दीन दयाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। मांग ले, मांग ले, मांग ले, तोर झोली खाली हे, तोर झोली खाली हे। ये बात हे, त दुनिया में जतका हन ना, चाहे गरीब हो, अमीर हो, चाहे कोई भी जीव हो, सब हमन मंगइया हन दादा, मांगे लागथे। कोनो ल पुत्र चाहिए, कोनो ल धन चाहिए, कोनो ल पति चाहिए, कोनो ल ऐश्वर्य चाहिए, हे नी, कोनो ल बिल्डिंग बनाना हे, काकरो आवास मकान चाहिए, एको झन बोर करही त पानी चाहिए, सब मांगत हन नी। अउ इहाँ आथन त खाली हाथ आथन, अउ इहाँ जाथन तब कुछ न कुछ लेके जाबो। अउ देने वाला वो हरे, त सबो तो याचक हन, तब याचक ल कइसे भगवान तिरस्कार करही? ये भाव से कंकालिन माता के गुस्सा ल शिव जी शांत करिस, अउ आज दुनिया में ओकर पूजा होत हे, अउ हमन पूजा करत हन। अउ जे हे ए याचक भाव ल नी समझे, शरणागति भाव ल नी समझे, ओकरे काल ह जल्दी आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात छोटे लागत हे, लेकिन बड़े जान बात हे, ये ला विचारनी बात हे, अउ जीवन में ला गंठिया के राखो। कतको बड़े आदमी बन जान, लेकिन काकरो आत्मा ल तिरस्कार नी करना। ये छोटे खाली मांगत रह, तहू मंगइया ददा, ते कन्हो दहा ले तहू मांगत हस। अब भगवान जादा दे दे, कोनो ल कम दे। कइसे? हाँ, सबके भाई अपन प्रारब्ध के हिसाब से आप आदमी मिलत हे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो तिरस्कार नहीं करना, वो मंगइया घलोक ओतकी पावर के, अब बड़े घर बिल्डिंग बना हे चार मंजिल के, तहू ओतकी पावर के। भगवान करा सब पर मोर बराबर दया, भगवान सब पर बरोबर दया करथे, काकरो बर कम, ये दे गरीब हे त कम दे देंव, ओला जात अइसे नहीं, कृपा सब ऊपर बरोबर हे, लेकिन करम तोर कइसे हे ते सुधार ले। अच्छा करम करे ते कनी धन दौलत लक्ष्मी के निवास होगे, अउ वो धन के दुरुपयोग कर दी तब दरिद्र होगे। बात अतकी तो हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सुंदर शिव जी के उपासना धारण करे हे पार्वती मैया 88,000 वर्ष ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सतयुग में आदमी के उमर कतका रिहिस होही ददा? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जी आदमी। त तो मनु अउ शतरूपा तपस्या करिन, हाड़ा के लगत ले मांस गल के हाड़ाच में पनान ह रहय। हे नी? भगवान कथे, "जादा नी जियान भइया।" कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस तब 1 लाख में एक सुन कम कर दिन, 10,000 उमर। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 हो गे। वहू म अला लला वाला हो गे। रावण आ गे, भगवान कथे, "जादा नी जियान।" अला लला कथे आदमी। हे नी? द्वापर लग गे, अउ कृष्ण जी आइस, त 10,000 में एक सुन कम कर दिन, 1000 उमर। कृष्ण के समय में द्वापर में आदमी के उमर ह 1000 साल रिहिस। वहू महाभारत हो गे, कौरव पांडव लड़ाई हो गे। भगवान कृष्ण कथे, "जादा नी जियान।" कइसे? वो तो मर्डर करत हे भइया, भाई ल भाई मारत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जियान जादा। सतयुग में आदमी के उमर 1 लाख, त्रेता लग एक सुन कम कर दे 10,000, द्वापर आ गे त 10,000 में एक सुन कम कर दे 1000, हे नी? वहू महाभारत हो गे, भाई ल भाई मारत हे। कृष्ण कथे, "जादा नी जियान।" कलयुग आ गे, त कलयुग अइस नी, त 1000 में एक सुन कम कर दिन 100 बरस। हमन अभी जियत हन तेमे आदमी के उमर ह 100 बरस हे, 100 साल के उमर हे हमर। अउ यहू तपनी तपे सही करबो ना, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। उमर घटत आत हे नी, सतयुग में 1 लाख, त्रेता लग गे 10,000, द्वापर हो गे 1000, अउ कलयुग आही त 100 बरस, अउ तपनी तपबे त एको ठन अउ सुन कम कर दिही, हे नी? अउ 10 साल ले देख, पांचवीं पास हो, मर, तमाशा ल खतम कर। 10 साल में अउ का करबे? कई झन तो पहिली दूसरी में रट जाही। कइसे आ गे रे? कथों तो कोरोना झपा गे गा, काला रबे। वो बीमारी थोरे देखत हे उमर ला। कइसे? त रौती भर जीना हे 100 साल ना, त सतमार्ग म रहो, कर्म ल बना के रखो। शिव जी के संदेश हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती शिव जी पूजा म लीन हे दादा। तब, हे नी? ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा बा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। शिव जी पूजा करे जात हे पार्वती, थारी म धरे अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, अउ मुंह ढांके हे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल। गली म जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नी। आठे दिन होही तहन वहू टकरहा। आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा। कोई मतलब नहीं। जियत मरत ले तोपना हे दाई ददा हो। ये मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी हे। हाँ, तुमन ल नी कहां दाई हो, हमर गांव डहार कहात हों। अब अतकीच आदमी थोरे हे गा, गुधेली म अउ हे। कई झन आच नहीं। चल ना यार, कुड़ेरा वाला आते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे, एको कनी त कथा म आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ कान ढांके हे अउ पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे थारी म से। ये दे, तहू मन पूजा करे ल जाथो, थारी धर के जाथो नी। अइसन नहीं, मंदिर के। कतक जोरदार भगवान ह हाथ ला बनाए। छट्ठी जाथे तहू मन दार चाउर धर के जाथे। अच्छा नहीं, जोरदार भगवान, रेंगबे तब अइसे अइसे करबे। हाँ, हाथ ला जे रेंगही ते अइसे अइसे करे। ये हाथ ले ला बनाई ते बनाई, हाथ बिन कब्जा कपा के दे। लब ले मुताथे, बट ले उघर जाथे। भगवान ऑटोमेटिक बनाए हे। डेरहाराम साहू, टीकाम साहू कोर से द्रव्यदान, हाँ, 100 रुपया। हाँ, जे रेंगही ते उसने करे। ये दे, एला जोरदार बनाए हे भगवान। एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट। लब ले मुंदाथे, बट ले उघर देथे। ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। ईच से अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहे। ये तन ला भगवान अनमोल बनाए हे। पार्वती मैया पूजा पाठ के सामान धरे हो, चले लग गे। बड़े जान घंटा मंदिर में बंधाए गा, शिव जी के मंदिर, ठना ना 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 ना, बड़े वाले, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाओ, सुकुरदुम हो जाथो। वो बिंदिया लगाए ते काय? माता जी के चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, हे नी? त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन लगा के गलत काम करबे, त नकसुरम बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचा। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़ी जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया अउ पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी जल अभिषेक करिस, अब आराधना करिस अउ तपस्या में बइठ गे ददा, 88,000 वर्ष तपस्या। पार्वती के बारे में शिव जी ल बताए लग गे विष्णु जी हा, वो तोरेच बर जनम ले हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रिश्ता तय करे ल कोन जाही? देवता मन कथे, एक काम करो, सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे। मेहतरू यादव, हाँ, बनारस वाले, बनारस से का गा? हाँ। अउ श्रवण साहू बुधेली से, हाँ, सप्रेम भेंट करे हे, अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। सोमन अउ रमला, मनोज साहू, अखिलेश साहू अउ राधा साहू, पीयूष साहू अउ दुष्यंत कुमार, पिता लक्ष्मी नारायण, हाँ, साइकिल वाला हे, साइकिल वाला। 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। उमेश्वरी साहू 51 रुपया, वैभव, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे। राजीव माता की स्मृति में विजय यादव दुधेली से 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। चंदन तारन साहू की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शशि साहू 150 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। कृष्णा साहू 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। त्रिशा, हाँ, वर्तिका वर्मा परिवार की ओर से 50 रुपया, रानी साहू 30 रुपया, केवरा साहू 21 रुपया, तरुण साहू सांकरा से 20 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय लक्ष्मण वर्मा की स्मृति में दक्ष वर्मा, हिमानी वर्मा 50 रुपया, रेवती साहू 20 रुपया, सुखवंती, हाँ, की ओर से 20 रुपया, स्वर्गीय हुलसी 11 रुपया, हेमंत कोमल 11 रुपया, गीतांजलि वर्मा 20 रुपया, शादी वर्मा की तरफ से, साक्षी वर्मा की तरफ से 20 रुपया, दक्ष वर्मा 10 रुपया, नूतन नोहा टिकेश्वर 50 रुपया, जामवती वर्मा की ओर से 10 रुपया, अउ पूर्णिमा हे का? 20 रुपये द्रव्य दान। शकुन वर्मा 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे जय गुरुदेव मानस परिवार एवं कथा, हाँ, गुधेली में पवित्र लिमेश सुभाष रणवीर के तरफ से भगवान के चरण कमल में 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लक्ष्य साहू, अदृश्य साहू, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, स्वर्गीय दिलेंद्र कुमार साहू की स्मृति में द्रव्य दान अर्पण, भगवान आत्म शांति प्रदान करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। हो, जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन ल कहे लगे, तुमन जाव गा, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर दो। सप्तऋषि, जमदग्नि, अत्रि, गौतम, है नी, वशिष्ठ, विश्वामित्र, है नी, ये मन सब, हाँ, सप्तऋषि में गिनती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे सियान मन ला शिव जी अउ पार्वती के रिश्ता जोड़े बर भेजे लगे। का नाम दई? मोंगरा माता के ओर से। हाँ, द्रव्य दान अर्पण हे। चलो ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई दे ते मोर दई। ममा दई, ममा दई। सबो ल बने बर हे, बजाव। अउ धन्यवाद हे, ओतका दिन ले जियत हे, हमर कोई ठिकाना नहीं। हाँ, पहिली के सियान मन, है नी? आजकल तो लइका मन के वो 7 साल होइस ते चुंदी पाकत हे। हाँ? जीवन घलो खतम हे, 40 साल, 50 साल में। चल हो गे, वो कतक जीबे, असकटा गे आदमी। सब ला ताली बजाना हे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। है? जगराखन, जगराखन, हाँ, जोरदार नाम हे बाबा के नाम। ले अब ओकरो बर गा दे, है नी? डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब होई गे। बुढ़वा के देखेंव मैं सियान। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब होई गे। तुमन नी बजाव? अब ओकर उमर में तहू मन ल होना हे का? सब ला ताली बजाना। डोकरा के देखे हंव मैं सियानी हो, गजब भइगे। बुढ़वा के देखे हंव मैं सियानी। डोकरा के देखे हंव मैं सियानी हो, गजब भइगे। बुढ़वा के देखे हंव मैं सियानी। डोकरा के देखे हंव मैं सियानी। डोकरा के देखे हंव मैं सियानी। बुढ़वा के देखे हंव मैं सियानी। बुढ़वा के देखे हंव मैं सियानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया के रिश्ता तय करे बर सप्त ऋषि मन चले लग गे। सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर। एती ल देख ना वो। एल देखथस। सियान मन ल भेजो बहू बेटी देखे बर। कइसे? हर चीज ल परखथे सियान मन। बहू बेटी हमर बेटा सन में फब जाय, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा ल फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। कइसे? त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रहे वहां गुधेली में लड़की देख के आए हैं, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता ल नइ सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही तब कइसे? सब्बो झन जाहू हो, मैं तमाशा करत हो। एके संग रह उठू तब हमला घबरासी लाग, एमे सबो भाग जाही का बबा कहे। हल्ला होथे कहा तो, कहने के मतलब, जाय बर मन नहीं गा, चुपे जा। गए हो तो इधर कथा बिगड़ जो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन के बात से, हाँ, सियान मन हर चीज ला परखथे ना। लड़की देखे ल जाही त बहू पाँव देखथे, पाँव ला, पाँव ला। बने दंदन ले, है नी? पाँव दंदन ले माढ़े, खड़ो गोड़ सही पोंडा झन परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथे? काकर लइका हे? हाँ, ओकरे सेती हे, तीर तीर में आथे। चल बइठ, एती बइठ, एती। अंते तंते बइठ बइठ गारी नइ दिही। कइसे? हई? माखन चोर? कृष्ण भगवान इसने अंते तंते रहत त यशोदा कन ले गारी खाय हो। है नी हो, चोराय जाय। अब एती बइठ, अंधियार होगे, बक्सा डहर रबे त गारी नइ दिही। त गा, लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला। रहा, एला जान दे त गाबो। हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, चलो जोरदार, सब लोग भजन करना है। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो। टांग न हाथ ला वो। एको कनिक भगवान बर टांगे करो। सब ल ताली बजाना है। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। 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 लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। लाला कहो, लाला कहो, नंद के लाला, लाला, लाला कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सियान मन हर चीज ला परखथे। लड़की देखे ल जाही ना, त ओकर पाँव देखही, पाँव ला। बने दंदन ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कभे वो एती ल देखत रहे। एक अंगुर रेंगही तेल एक्सीडेंट नइ होही? कइसे? अब इंडिकेटर एती जलत हे, अब एती मोड़बे तब ठेसाबे, तब उही तमाशा हे, अउ का हे? हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के परीक्षा ले बर संत मन चले लग गे। पार्वती तपस्या म बइठे हे गा, कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस ओ? कहे लगे, महाराज, मैं शिव जी ल पाए बर तपस्या म बइठे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी ल पाए बर कही तब तो कहे लगे, हे नी, न रहे। हाँ, हल्ला ल शांत करो तो। हल्ला। लखन सिया रामचंद्र की जय। कबीर मोबाइल शॉप के द्वारा हमारे बीच उपस्थित संत जनों को 501 रुपए का समर्पण भेंट किया है। लखन सिया रामचंद्र की जय। हल्ला मत करहू ना, चिल्लाहू मत। अब एक झन देथे, देथे, तुमन थोरे देथो, एती नहीं देखो वो। त ओला देखथे। ये कतका धर के आहे या कहे, वो कतको धरे तोला का करना हे? शांति में कथा बनथे दाई हो, रुक जथे ना कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के बारे में बोले लगे, पार्वती कथे मैं हा शिव जी ल पाए बर याचना करत हों। कहे लगे बेटी, न रेहे के घर, न घर, न घाट, हे नी? न घर नहीं हे, न घाट नहीं, न खाए के चिंता, न सुते के चिंता। वो त अपन बर नी रांधे, मांगथे अउ खाथे। त तोर का व्यवस्था करही वो? अतक सुंदर दिखत हस, तोर बर हमन जोरदार छोकरा खोज देबो कि। पार्वती हाँसे लगे, कहाँ छोकरा? कथे बैकुंठ श्रीपति, विष्णु जी सही छोकरा मिली। पार्वती हाँसे लगे, बाबा मैं तो किरिया खा के बइठे हूँ। कइसे? हे नी? अजी जनम जनम तेरा गरा हमारी, राम हो सिया राम। जनम जनम तेरा गरा हमारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। बरहूँ शंभु मैं तो रहवँ कुंवारी, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे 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 राम। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। शोर होगे ना। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर होगे ना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे सुंदर। पार्वती कहे लग गे, जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। महाराज, मैं प्रतिज्ञा करे हूँ, शादी होही त शंकर जी संग, अउ नी होही ना त कुंवारी रही जाहूँ, फेर अउ शादी नी करों। तब तो साधु मन समझ गे, ये तो किरिया खा डारे भैया, अउ काला भात बासी खाही किहिस ना। तो किरिया खा के बइठे, कई झन उसने कथे, मैं खाबे नी करवँ, किरिया खाए ना। अउ किरिया खा डारे ते भात बासी थोरे खाही, वो किरिया ल उतारबे तबे खाही हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, संत मन कथे तो प्रतिज्ञा पूर्ण हे, हे नी? कहे लग गे, बेटी, अब तो तपस्या ल टोर हो, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। शंकरे जी बर तोला मांगे ला आए ना, चल तोर पिता के घर में। सही कथो बाबा? कथे, हव, शंकरे जी बर, हाँ, मांगे ला आए। तब तो पार्वती एक मन के आगर अपन पिता के घर में लेगे लगे हिमांचल घर। हिमांचल स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। कइसे आगमन हो? कहे लगे, राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। हिमांचल कहे लगे, इही बात ल नारद बताय, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। हे नी, अइसने स्वामी तोर बेटी के भाग में हे कहि कहे रहिस। आज वो सत्य होगे गुरुजी। कहे लग गे, हम फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आन। ऐलान होगे गा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "अई का करिया?" अई पार्वती का भीड़ कथे, "ओला का करना हे, चल गुड़ से मतलब की।" हमर गाँव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नइ पूरे, दू चक्की। काबर तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दी, ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नइ हो जाथे। लइका देखे रथे, "देन दई गुड़" कथे, "चुपे रह, दोकहा बिना चाहा बनाबो न" कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? चाहा बनाए बर सकले, हमर गाँव भई, इहाँ गुरेच नइ खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। कोन से महीना? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती के शादी शिवरात्रि में होय, एकर सेती शिवरात्रि के महत्व हे। कइसे? अउ शिव जी अउ पार्वती के शादी हा सावन के महीना, एकर सेती सावन सोमवारी के उपासना धारण करथे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। ये पुराना भजन मन ला सीखो, तुमन गाथो का? सेवा, हाँ? वो दुकालू राम गाथे ते जस पचरा, वो सिंगार ल गाही, सेवा ल नी गाय। पहिली डोकरा सियान मन गाय सेवा, वो 9 दिन के नी खा हे, कई दिन के नी खा हे, खटिया म परत ते माता ल उठ के भोजन पाना पड़ही। अइसे सेवा पहिली के, उही सेवा हे ददा, वो रिकॉर्डिंग चलत रथे ते नी होय सेवा। तब, हे नी? बालक बालक दाई मोर, तोरे वो सेवका हे, सेवा नाही जाना ना तुम्हारे हुआ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हुआ। बालक बालक मैया तोरे वो सेवका हे, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो पाए, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो पाए। दासो अंगुरिया के दाई मोर अरजी करत हूँ, सेवा ला सराना तुम्हारे हो माँ, मैया सेवा ला सराना तुम्हारे हो माँ। दासो अंगुरिया के मैया अरजी करत हूँ, सेवा ला सराना तुम्हारे हो माई, मैया सेवा ला सराना तुम्हारे हो माई। सेवा ला सराना, अइसे वो धीरे धीरे बढ़थे, तरसथे, हे नी? आजकल कहाँ सोच वाला चलत रथे। ये सेवा ही हे पुराना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना में शिव जी अउ पार्वती के शादी तय होय हे। 12 महीना में सावन के महीना उत्तम महीना। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहार। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कार्तिक आगे देवारी, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। मांझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, ओ नैना तरसाथे, ओ माता। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, के माता रोवाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता जी के सावन, हाँ, में तय होगे ददा शिव जी अउ पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता ल देख के संत मन प्रसन्न हे। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन वापस आए लगे बिनती जी धर के, माता के रूप ला देख के मोहा गे हे ददा। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम, ए पापी चोला ला। अब ये धार के मन पूरा गोल हे, हमला थोरे देखत हे या कहे, सबो ल भजना हे दाई ददा हो। माता जी अति सुंदरी, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। जगदम्बा माता अति सुंदरी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर, हाँ, रूप के बखान नहीं के जा सके, ना ओकर असन कोनो सुंदर होय। भाई आदि शक्ति हे, मेकअप वेकअप करे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ? ते जान शहर में, अभी रायपुर में हम मोट के मन रेंगत हो। खाना खा लिए, कतनी खाही, दुखाही, आधा रात हो गए। वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भंवल काट डारथे, हाँ, दे। हम देखेन तेला कहत हन भाई, हमर गंवई गांव नहीं हे, यहाँ दे। अउ छोकरी हो छोकरा सबो के भावा बने। अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल एला मुड़ देथे। अब मुड़ दी ते मुड़ दी सुहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अब एला रंगाई ते रंगाई जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, इसने देखथों त कहि देथों, "घुदे रे रंगचंडी दई आत हे।" मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाए तेकर नाम मेकअप। तोला फब जाए, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। किसे? अब बिटबिट ले कारी हे, गुलाबी ल पोत दिही त लहू चूह के सही नहीं जी खिवा। अरे कोनो झझक के ते मेकअप का? फब जाए तेकर नाम मेकअप। तब ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। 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 जुआ पढ़ावत जी कनिका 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 ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। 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 ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम। ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। कबीर मोबाइल शॉप कुम्हारी वाले की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जय माँ बमलेश्वरी जस झांकी। हाँ, बघवा परिवार गुधेली से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी साहू 101 रुपया, ऋतिक साहू 101 रुपया, वीरा निर्मलकर 10 रुपया, फेकुलाल प्रेमवती 101 रुपया। का नाम? दुर्गा चौहान परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्री रामकृष्ण मानस मंडली ग्राम बिरला कला से, हाँ, द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अजय एवं माही, हाँ, भगवान के चरण कमल में 20 रुपये द्रव्य दान, दीपांश खिलेश अउ 102 रुपया, लीला ऋतिक साहू 102 रुपया, कबीर मोबाइल शॉप कुम्हारी 500 रुपया, स्वर्गीय राजा राम की स्मृति में अउ राकेश साहू द्वारा 100 रुपया, अमरचंद पंचूर साहू द्वारा भगवान के चरण कमल में 100 रुपया, हीरा राम साहू, दीपक हे का? दिलीप होही। दिलीप साहू एवं जागेश्वर साहू के द्वारा 100 रुपये द्रव्य दान, स्वर्गीय देवेंद्र साहू की स्मृति में 100 रुपये द्रव्य दान अर्पण, स्वर्गीय राजाराम साहू की स्मृति में तुकाराम साहू द्वारा 21 रुपया, यशोदा उर्ला द्वारा 10 रुपया, स्वर्गीय डॉक्टर बलराम साहू, स्वर्गीय कृष्णा साहू की स्मृति में गजानन साहू द्वारा 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रामेश्वर साहू, बिंदा साहू, सिवनी, लेखराम साहू, अनसोईया साहू, रिखीराम साहू, गोदावरी साहू, अभिनव, आयुष, पीयू, आशु, स्वर्गीय अंकित साहू, सभी के ओर से 101 रुपया, पतिराम साहू 10 रुपया, रुक्मणी साहू 10 रुपया, उमेश्वरी साहू 10 रुपया, टिकेश्वरी साहू 10 रुपया और डागेश साहू की तरफ से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन वापस आए लग गे। पार्वती अउ शिव जी के रिश्ता तय करके वापस कैलाश पहुंचत हे। संत दरस दीनी